नमस्कार, प्रणाम। आप सभी भाई के दिल से प्रणाम करतनी। हम आपके भाई राकेश मिश्रा और सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद कि वो गाना जो उनकी लगन स्पेशल हमारा रिलीज भइल है, जौना गाना के रुआ सब बहुत ढेर सारा प्यार आशीर्वाद देतनी। जौना गाना के नाम हम मरकरी, और फिर लागत है कि ये बार के लगन भी रउरा सब के आशीर्वाद से रउरा भाई के हर जगह सुनाई पड़ी और पड़ता। काल लगभग हम जितना न्योता और बारात में गईनी, और जौना हिसाब से अद्भुत प्यार दुलार आशीर्वाद रुआ सब के मिला था, एकरा खातिर कोटि कोटि धन्यवाद मेरे भाई। प्यार दुलार हद से ज्यादा जैसे मिलेला हमके अगर मिलल तो उम्मीद करतनी कि यह बार मरकरी एक बार नया इतिहास बनाई और लगन स्पेशल बा उ गीत। ओकरा बाद काल जब हम पोस्टर छोड़ले बानी कि आरएमपी से एगो ब्लॉकबस्टर सॉन्ग आवता, रउरा सब अपन अपन गेस कर ली कि गाना कौन आवे वाला बा। कहे से कि एक बहुत बड़ा गाना लेके आई 2 दिन के बाद। कोई भाई मलेशिया से हमके मैसेज करता है कि उत्तर प्रदेश से जे भी जहां से बा, तो आज धन्यवाद देवे के करोड़ों सुने वाला दीवाना फैन के खातिर रोज कुछ ना कुछ एक नया एक ब्लॉकबस्टर सॉन्ग हमेशा लेके आवत रही। दिले यूट्यूब पे छोड़ दिले हमरा के आशीर्वाद पे करोड़ों रुआ सब लेका भाई परिवार भोजपुरिया समाज अपना है भाई के हमेशा प्यार आशीर्वाद दुलार देवेला। सदैव नतमस्तक बनी भाई आप लोग के प्यार आशीर्वाद के सामने हम।